खुश जन्म परब मुबारक, खुश जन्म परब मुबारक। Happy Christmas to you. खुश जन्म परब मुबारक, खुश जन्म परब मुबारक। Happy Christmas to you. खुश जन्म परब मुबारक। जोहर नमस्कार, मैं सुरेंद्र रौरे में देखा थी जोहर टूअर्स। तो हमरे मन सभी जानी ना जे आज 25 दिसंबर का दिन और आज पूरा देश भर में और पूरा विश्व में क्रिसमस मनाल जाते हैं। और इसने ही कार्यक्रम आज कैलाशपुर चाय बगान में टूअर गोस्पेल चर्च कर तरफ से कैलाशपुर में एक कार्यक्रम कर आयोजन करल जाए। और ये कार्यक्रम कर कर्मा सूची का का है और का का कार्यक्रम मन रही है और ये कर जे समाज सेवी मन आज ये कार्यक्रम में उपस्थित है और साथ ही ये कर जे पास्टर मन उपस्थित है। तो इस सारा विषय लेके का कहा था सही मन के ही हमारे मन जाने कर कोशिश करब। तो पूरा रिपोर्ट देखे के लिए रौरे मन बनल रहा जोहर टूअर्स के साथ। सबसे पहले तो मैं बड़ा दिन का इस शुभ अवसर में मैं सबको के शुभकामनाएं देना चाहूँगा। और जितना भी हम इनका यहाँ कैलाशपुर में हम इन मन इस प्रकार से जन्म पर्व के हम इन मन मनाए के लाएगी। और ये हम इनका ये दूसरा टाइम है कि इस ग्राउंड में हम इन मन जन्म पर्व के हम इन मन पालन करे के लाएगी। और बहुत ही खुशी लगे के लाएगी कि आज हम इनका जितना भी गाँववासी भी आए हैं और हम इनका जितना भी मंडली कर विश्वासी मना है। और मैं सबको के शुभकामनाएं देना चाहूँ कि प्रभु यीशु मसीह आज से 2023 साल पहले इस संसार में जन्म लेलक और धर्मशास्त्र बतायल कि मनु जाति कर पाप से उद्धार कर लगिन प्रभु यीशु मसीह के संसार में पैदा होलक। और आज का जो दिन है के वो बहुत ही आनंद कर दिन है के और साथ ही एक उद्धार कर दिन है के एक मनु जाति कर लगिन। इस कारण के बाइबल धर्मशास्त्र बताल कि जे स्त्री से जन्मेल वो पाप से जन्मेला और पाप से जन्मे कर कारण से उमन कर लगिन एक मजदूरी है कि मृत्यु कर पास एक मजदूरी है कि मजदूरी के आत्मिक मृत्यु, वो आत्मिक मृत्यु से बचे कर लगिन इंसान के कोनो रास्ता न के, परंतु परमेश्वर कर प्लान कर मुताबिक एक रास्ता यीशु मसीह दुनिया में बन के आलक और माता मरियम कुंवारी कर हो गर्भ से हो के संसार में जन्म लेला। और आज हमें बहुत ही आनंदित है कि प्रभु यीशु मसीह हमें के जीवन देवे के लगिन संसार में पैदा होला। वही खुशी के हमें मन पूरा गांव में हमने बांटे चाहे कर एक उद्देश्य से हमें इस जगह में एक प्रोग्राम के आयोजन कर ली और बहुत खुशी आई। और हमें इस जगह में बहुत ही आनंद करे के लायक है, नाच गवा होए के लायक है। आज के दिन में क्रिसमस काले मनाते हैं? एक्चुअली हमें दिसंबर जो महीना है के वो पूरा दिसंबर महीना ही हमें क्रिसमस मनाए सकीला, लेकिन एक कैलेंडर कर छुट्टी कर हिसाब से एक जो तोकल जाए कि 25 तारीख क्रिसमस के नाम में ओकर आधार पर हमें क्रिसमस में मनाइला। लेकिन धर्मशास्त्र में कोनो ऐसे ना के कि 25 तारीख की मनाए पड़े ऐसे कोनो ना के, लेकिन बस ये है कि जाड़ा कर महीना में प्रभु यीशु मसीह कर पैदा हो रहा और उस आनंद जे प्रभु यीशु मसीह ले के आलक हमें सब मनुष्य का लगेन ओके हमें बांटे का लगेन। पूरा दिसंबर भर हमें मन जगह जगह में जाके क्रिसमस कर ये जन्मदिन के हमें मनेला। आज कल कार्यक्रम में का का कार्य सूची रहे? आज कल कार्यक्रम में विशेष करके हमें कर डुअर्स गोस्पेल चर्च का जितना भी कॉमेडी पास्टर गाना है हमें कर एक उद्देश्य रहा कि गाँव में एक आनंद के बांटे के लगेन और ये आनंद के साथ साथ में हमें मन यहाँ देखे के लाएगी गाना भजन और डांस इस प्रकार से होए के लाएगे। और साथ ही हमें कुछ बूढ़ा बूढ़ी मन कर लगेन कंबल वितरण करे के लगेन भी हमें मन योजना रख ली जकर लगेन हमें के बीच में रेवरेंड बसंत लामा उदलाबाड़ी से आए के उठो इस ब्लैंकेट वितरण कर काम के उठो करलक सहयोग दिलक और उकर द्वारा हमें मन ब्लैंकेट हमें मन बूढ़ा बूढ़ी मन के देवे के सकली। और इस प्रकार से बहुत ही अच्छा लगे के लाएगे। बस इतने ही। आज के कार्यक्रम में कौन कौन जगह से व्यक्ति मन शामिल है? विशेष करके आज हमें इनका इस जगह में इस प्रोग्राम में कैलाशपुर का लोकल विश्वासी मना है और लोकल जो लोग मना है मसीह नहीं लगाए फिर भी उमन के हमें निमंत्रण कह रहे उमन भी आ रहा है। और मैं धन्यवाद दो एक चाहूँगा कि इस प्रोग्राम में हम इनका जितना भी ट्रेड यूनियन का नेता मन सेक्रेटरी मन उमन भी आए रहा है। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सेक्रेटरी, ब्लॉक सेक्रेटरी और ब्लॉक प्रेसिडेंट उमन भी आए रहा है। और साथ ही विशेष करके हम इनका डुअर्स गोस्पल चर्च का जितना भी मेंबर रहा है उमन इस जगह में आए। और डुअर्स गोस्पल चर्च का अंदर में जितना भी ब्रांच चर्च है, चालसा, मेटली, बालाबड़ी, गोरोडिगी, निरपोंचा, माल बाजार, गुडोप, बालाबड़ी, देवीपुर, सोलोगरिया, माचग्राम, केरल बस्ती और कैलाशपुर, इस जगह से हम इनका जितना भी ब्रांच चर्च है वो चर्च का सदस्य हमारी जगह निकल देता है। मोर नाम है के पास्टर सूरज माझी, कैलाशपुर से और राहोना माल बाजार, और मैं डुअर्स गोस्पल चर्च का एक सीनियर पास्टर है। সকলকে শুভেচ্ছা জানাই। আজকে আমাদের ক্রান্তি ব্লক এলাকায় বিভিন্ন জায়গায় আজকে এই বড়দিন হিসাবে এই পবিত্র দিন সব বিভিন্ন জায়গায় পালিত হচ্ছে। সেইভাবে আজকে ক্রান্তি ব্লকের এই কৈলাসপুর যে ফুটবল মাঠ, এই মাঠেও সুন্দরভাবে আয়োজন হয়েছে। আমরা আমন্ত্রিত, আমরা তাদের আমন্ত্রণে সাড়া দিয়ে উপস্থিত হয়েছি। আশা করি এই দিন সবার ভালো কাটুক, সবাই ভালো থাকুক। আমরা গড ঈশ্বর তাদের কাছে প্রার্থনা রাখব যে প্রত্যেকটা মানুষের জীবনে যেন সুখ সমৃদ্ধি আসে এবং আজকের দিনে সকল মানুষ আনন্দ উপভোগ করুক। আমরা পাশে আছি, পাশে থাকব, এই বার্তাই মানুষকে দিতে চাই। আমরা একটাই জানি যে ধর্ম যার যার, উৎসব সবার। আজকে এই মহান উৎসব, এই সবার দিনে আমরা সবাই একসাথে আছি, একসাথে চলি। हाँ, क्रिसमस प्रोग्राम एक्चुअल में बहुत कुछ सोचन के क्रिश्चियन मंकर लगे के, लेकिन ये एक सच्चा घटना है के जेके हमें याद करेला। और इस घटना में बहुत सच्चाई और बहुत सारा मैसेज छिपल है जेके कई बार हमें मने देखे सुने नहीं सकेला। वही चलते आई जी बेर हमें मने ग्राउंड में कर ली ताकि हमारे कैलाशपुर कर बहुत कोई लोग मने हैं ताकि क्रिसमस कर आनंद के ले बैन और क्रिसमस कर असल अर्थ के समझे सकबैन। क्रिसमस में जे उस खुदा जे जगत के प्रेम करला कितना और के बचाए के लगिन, मुक्ति देवे के लगिन एक बहुत बड़ी योजना करते हैं यीशु क्रिस्ट के संसार में भेज रहा जीसस क्राइस्ट के उनका जन्म अमीन के लगिन बहुत ही मूल्यवान और बहुत ही खुशी कर बात है के जेके बताए के लगिन, जेके आज हर के मैसेज देवे के लगिन इस प्रोग्राम के अमीन अरेंज कर रही। और अमीन यह कहे चाहिला कि क्रिसमस प्रोग्राम सब कोई कर लगे नहीं के और कल क्रिश्चियन मन कर लगे नहीं लगे। और इस क्रिसमस हम इनके एक मैसेज देवेला कि हम इनके जिस प्रकार ईश्वर को प्रेम करके अपने आप के इंसान का रूप में लान लग, उसी प्रकार हम एक दूसरे के प्रेम करो और एक दूसरे के सहायता पहुँचाए के लिए कितनों नीचे तक झुके पड़ी हम इन झुक के एक दूसरे के सहायता करो तो अच्छा रही, यह मैसेज देवे चाहिए। मोर नाम कैलाशपुर से मोए पास्टर राजीव लकड़ा।